एते कौन लाज गाँव में गाधेर मजा अलग चोखा मात्रा आम मागू पैसा आम मागे पिला घंटा बुझ लगे पानी पवन हो झड़ी पड़ो रेडी पूरा जेज केत आइल सका एना आइल एने काटिल तुम एने काटिकिना बांधुच आउ कटा रखा जाता आगुआ कहीं काटिक रखी धान सुखिले बंधा हे देख धान काटिला बेलू सांगे सांगे काटिक बांध ओजन हो से धान काटिक रखा गोटे दिन दिन दु दिन रहीगले सी सुखीज सुखीगले बांधा सुविधा जो तुम के दिन धान कल 70 वर्ष है देखो लोक धान कर फिट रे जब स्ट्रंग रे परिश्रम कले स्ट्रंग रे देखो मुंडे गामछा देर फायदा 2-3टा अच्छी मुंडे गामछा कौन तुम पानी फानी मुँह धुआ धुई कर पोछीदेव आ खरा होते तुम खरार बंचीज ये देखो धान कटा हो जाए कटा है ये बंधा बंधा है ये जीव अमल हाँपे ये अमल हो धान बाहर जाव नड़ा भी बाहर जाव जो मेसीन काटिले कि तुमको ये पाइबनी ये फायदा पाइबनी ये आगुरी मेसीन नाला एवं मेसीन डेभलप हो गलानी कि आग कालू सब एमती कराला एवं मेसीन डेभलप होगी पाल फाल पाऊना आउ तो ना कहार चाल घर ना छण होनी घर कि तथापि यहाँ गाई फाई खाया बहुत कम दो ये कटा सारा देखो तो बढ़िया देखा से आमर इंकु कका आमर से धान घास काटुची ये चलुची घास खोजिला सी तार गाई को लेकिन दब घास काटर स्टाइलटा देखो कि स्टाइल कटा हो जमी आम नहीं जाऊँ धान फान आम घर परिवार के खाया पीया करेंगे कौन कर चिंता करेंगे सेम टू सेम चिंताधारा ये घर परिवार से गोटे रखी गाई से गाई को केमती गोमाता को सेवा करेंगे से दायित्व अच्छे घास कटा सरीगला आम जीव गाई खाया दू देखो ये पचर के घास काट सारा पर स्टाइल बंधा है देखिए जान देखे दे घास आम ग्रीन भेजिटेबल फ्रेश गाई मान पूरा ग्रीन फ्रेश खाद्य से खाइए ये देखो आज जन चाषी ये अच्छे अलरेडी से काटिकी पानी ए बिल टे पानी अच्छी बोली से हिड़ उपर उठे देते माने धान को कमे ये छोट छोट कमे बांधुच देखो छोट छोट बंधा हो बाड़िया के सुविधा हो यार घास काटी ठिया रहून मुझे जाऊँगी तरतर कहीं हाँ मुझे तो गाधेबी जे गाधा पता तो हम जा बिल फिल अंचल जो आसबे आप देखते ये साप गोटे के अलरेडी आसला बाड़ी कले मारिदे मारिक पकई ये देख पड़े धान पूरा भरपूर अच्छी बिल में कि मझे मझे धान कौन पूरा तलक मैंने झुकी जाए झुकियार मुख्य कारण कौन जे चाषी लोक से कहीपर कौन ये धान एक्चुअली झुकी कौन भल ओजन हबार गछरा सब शई पड़ी ये आसगला ताल स्पेशल ताल ये मुनु के भांगुच देख किक मारिक आ गए किक मारी भांगी बाबा रे तो फुटबॉल किक मारुची दात बस पूरा सी देखो ये हाथ दाब खाई साल पे कौन हो कौन हो चकड़ा हो हाँ गदा चकड़ा कर धरिक गड़ा हम ये चकड़ा जी गड़े जानी आउ बुली लगेदेली कांधे पकड़ गदा हो ये बहुत भेराइटी ताल 3-4टा जिन ताल खाइब काट चकड़ा हे पुणी गदा हे आउ कौन हम जाल हम ताल सुखीगले जाल हम जाल भी जाड़ी की तुम अच्छी खाइब आउ कौन हम पाचिले ताल पिठा हो ताल पिठा हाँ ताल पाचिले गचर पोड़ पिठा भी हम लंगा ताल कटाई ये ताल खाई आसले
खाओ देखिए माँ ये खाओ माँ खाओ माँ खाओ नहीं नहीं खाऊ ना खाऊ रेडी पूरा ଲାଗିଲା ମନ ଦେହ ଏମିତି ଲାଗୁଛି ଓକେ ଧାନ ବିଲରୁ ଆଇଲା ପରେ ଆଉ ଥରେ ଶୁଖା ହବ ଆଉ ଚାଉଳକୁ ଆମେ ଭୁସ୍କିନ୍ ରୋଷେଇ କରି ଖାଇଦେଉଛେ ପଛର ପରିଶ୍ରମଟା ଦେଖ କେତେ ବାତ୍ୟା ଗୋଟେ ଆସିବ ବୋଲି ପୁରା ହାଉଲିଂ ଚାଲିଛି ସେଥିପାଇଁ ତରତର ବାହାରି ଯିବ କାମ କରିବା ପାଇଁ ବାତ୍ୟା ହେଇଗଲାଣି ସବୁ ପରିଶ୍ରମ ଫଳ ବୃଥା ହେଇଯିବ ପାଣି ହେଲା ପରେ ଆଉ ଧାନ କାଢ଼ିଲେ ହବନି ଧାନ ନଥିବ ମାନେ ଚାଉଳ ନଥିବ ଖାଲି ଶୁଖିଲା ହେଇଥିବ ଏଠି ହେଇଗଲା ପରେ ଏଠି କ୍ଲିନ୍ ହେଇଗଲା ଦେଖ ଏଠି ପୁରା ଗୋଟା ଗୋଟା ହେଇଗଲା ଧାନ ପାନାମ୍ବର ବାବୁଙ୍କର ଘର ପାଖରେ ଦୋକାନ ଏଠି ବଡ଼ ଦୋକାନରେ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବୃଦ୍ଧ ଲୋକ ବସିଛନ୍ତି ଦୋକାନର ବିଷୟରେ ଆପଣ ତାଙ୍କଠୁ କିଛି ଶିଖିବାକୁ ପାଇବେ ଯେତେ ବୟସ ଅଧିକା ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ ହାର ମାନି ନାହାନ୍ତି ଏବେ ବଡ଼କୁ କ'ଣ ଦୋକାନ ଚଳାଇବାରେ କ'ଣ ଖୁସି ଲାଗୁଛି କେମିତି ଆଉଛୁ ସକାଳ 7টাରେ ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ସାରିକି ଖାଇ ପିଇକି ଆଉଛୁ କେତେବେଳେ ଏଠି ଖାଉଛୁ ପୁଣି ଦୋକାନ ବନ୍ଦ ହେଉଛି କେତେବେଳେ 1টাରେ ବନ୍ଦ ହେଉଛି ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଆଉ 3ଟା 4ଟା ବେଳକୁ ଖୋଲା ହେଉନି ଏଠି ଦୋକାନରେ କ'ଣ ଚାଲୁଛି ଲୋକ କ'ଣ ନେଉଛନ୍ତି ବେଶୀ ସଫଳ ବାହାର ବିମଲ ଏ ଦୋକାନରେ ଗରାଖ ଜଣେ ଏଠି ଅଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ବଡ଼ ଗରାଖ ତାଙ୍କର କ'ଣ ତମେ ଦୋକାନକୁ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ହେଲା ବେଳକୁ କ'ଣ ତମେ ଖୁସି ହେଉଛ ନା ଖୁସି ହେଉନ ଖୁସି ହଉଛୁ ଖୁସି ଲାଗୁଛି ତ ଦୋକାନ ଗାଁରେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଜିନିଷ ସବୁ ମିଳିଯାଉଛି ଆଗରୁ ଯୋଉଟା ବାକି ଖାତା ଚାଲୁଛି ସବୁ ଚାଲିଛି ସବୁ ନହେଲେ ଶସ୍ତା ଚାଲିବନି ବଡ଼ ବାକି ଖାତା ବି କରିକି ରଖିଛୁ ଦେବା ପାଇଁ ପେଟ୍ରୋଲ ବିକ୍ରି ହେଉଛି ଏତେ କ'ଣ ଲାଜ ମୁଁ ଚୋରି କରିକି ଲୋକ ଛାତି ବୁଲେଇ ଯାଉଛନ୍ତି ତମେ ତ ସଫଳ ଖାଉଛ ଡରୁଛ କାହିଁ ବାକି ଖାତା ଟିକେ ଦେଖିଦେବା ଏଠି ଆକାଉଣ୍ଟ ସେକ୍ସନ୍ ଏଠି ବି ଚାଲିଛି ଏମିତି କରିକି ଲେଖା ହେଇଛି ରିଙ୍କୁ ଏଠି ପୁରାପୁରି ପ୍ଲସ୍ ପ୍ଲସ୍ ଯାଇଥିଲ ଯାଇଥିଲି କହନି ଆଣିଲ ସେ ତାଳ ଗଛଟା ଝାଡୁଛି ସେଠି ହାଣିଲେ ସେଠି ଅନ୍ୟ ଗଛ ଲାଗିବ ଲେମ୍ବୁ କଞ୍ଚା ଗଣ୍ଡ କହୁଛି ଲଗେଇବାକୁ ଆରେ ଇଏ ନୋଟିସ୍ ଗୋଟେ ଘିତିକିରି ଆଇଛି ସବୁ ବର୍ଷା ପାଇଁ ଆସି ମରିଆ ଅବସ୍ଥା ଧରିଲେଣି ତଥାପି କୌଣସି ମତେ ସେ ଆମ କାମ ଫଇସଲା ହେଇପାରୁନି କୋଉ ନୋଟିସ୍ ହେଇଛି 3000 କ'ଣ କଲା ଏମିତି ସବୁ ଯାକ ପ୍ରକୃତି ଗତି ଯାଇ ତମେ ମାଗିଲ କିଛି ଦେଲେନି ଆମେ ମାଗିବୁ ପଇସା ଆମେ ମାଗିବା ପିଲା ତାର ମକୁଡ଼ ଦେଖନ୍ତୁ କଳା ପର ବି କଳା କାକ ବି କଳା ଅଣ୍ଡା ବି ଦେବ କଳା ସାଇକେଲ ଫିଟିଂ ହେଉଛି ତାପରେ କୁକୁଡ଼ା ଆମେ ବ୍ୟବସାୟ କରୁଛି ଅଣ୍ଡା ଫଣ୍ଡା ଦୋକାନରେ ବିକ୍ରି ହେଉଛି ଆମ ଲାଭଦାୟକ ଗାଁରେ ଗାଧେଇବାର ମଜା ଅଲଗା ଚୋଖା ମାତ୍ରା ମାନେ ସବୁ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ବୁଡ଼ିକି ଆସନ୍ତି କେତେ ବାଟର ବା କେତେ ଟାଇମ୍ ଧରିକି କେତେ ବାଟ ସେ ବୁଡ଼ିକି ଆସୁଛନ୍ତି ଶୀତ କ'ଣ ପାଇଁ ଲାଗୁଛି ତମକୁ